ਮਾਰੀ ਆਇਓ, ਨਾਨਕ ਕੇ ਪ੍ਰਭ ਸਾਥ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਧਨਾਸਰੀ ਸੰਤ ਮਹਲਾ ਚੌਥਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰੂ ਪ੍ਰਸਾਦ। ਆਪ ਕਰਤਾ ਕਰੇ ਸੋਈ, ਆਪ ਦੇਵਤ ਪਾਏ। ਆਪ ਕਰਤਾ ਕਰੇ ਸੋਈ, ਆਪ ਦੇਵਤ ਪਾਈਏ। ਹਰ ਜਿਉ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਤਾ ਨਾਮ ਧਿਆਏ ਜਿਉ। ਅੰਦਰ ਸਾਚਾ ਨੇਹੋ ਪੂਰੇ ਸਤਿਗੁਰ ਜੀਓ। ਹਉ ਤਿਸ ਸੇਵੀ ਦਿਨ ਰਾਤ, ਮੈਂ ਕਦੇ ਨ ਵਿਸਰੇ ਜੀਓ। ਕਦੇ ਨ ਵਿਸਾਰੀ ਅਨਦਿਨ ਸਮਾਰੀ, ਜਾਂ ਨਾਮ ਲਈ ਤਾਂ ਜੀਵਾ। ਸਰਵਣੀ ਸੁਣੀ ਆਇਓ ਮਨ ਤ੍ਰਿਪਤੇ, ਗੁਰਮੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਵਾ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਨਦਰ ਕਰੇ ਤਾ ਸਤਿਗੁਰ ਮਿਲੇ, ਅੰਦਨ ਵਿਵੇਕ ਬੁਧ ਉਚਰੇ। ਅੰਦਰ ਸਾਚਾ ਨੇਹੋ ਪੂਰੇ ਸਤ ਗੁਰੇ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬਾਣੀ ਚੌਥੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ ਇਨਸਾਨ ਕੇ ਸਮਝਾਇਨ ਤਾ। ਗੁਰੂ ਤੋਕੇ ਪੰਹਿੰਜੀ ਬੁੱਧੀ ॾिनी आहे, विवेक ॾिनो आहे, शुद्ध वीचार करण जो बल बि ॾिनो आहे। अंदर साचा नेह पूरे सतगुर पूरे, आप करता करे सोई, आप देत पाइए। तूं पंहिंजो कमु करण वास्ते माण्हू खे मिंथूं छो थो करीं? छो माण्हू जे साम्हूं हथ जोड़े करे बीठो आहे? कंदो परमात्मा ख़ुदि, जंहिंजे हथ में पूरी डोर आहे। तूं माण्हुनि साम्हूं हथ जोड़े करे बीठो। आप करता करे सोई, तुंहिंजो कमु त परमात्मा ई कंदो। तुंहिंजो परमात्मा ख़ुदि सतगुरु नानक शाह कंदो। तूं छाजे लाइ ख़ुशामद थो करीं? छाजे लाइ हथ जोड़े करे बीठो आहीं? हथ जोड़णा अथई, हथ फैलाइणो अथई, झुकणो अथई, निवणो अथई त गुरूअ जे साम्हूं निव। कुझु चवणो अथई त गुरूअ सां सवाल कर। आप देत पाइए, उहो ई असांखे ॾेई सघंदो आहे। तूं इंसान जे साम्हूं ख़ुशामद कंदीं, जेतिरो तूं हुन साम्हूं हथ जोड़े करे बीहंदे, परमात्मा चवंदा तुंहिंजी कोई उते वैल्यू न थींदी। इन करे तोखे कोई बि कमु अॻिते वधाइणो आहे, इंसान जे साम्हूं हथ न जोड़े करे तूं गुरू साम्हूं हथ जोड़, गुरू खे प्रार्थना कर। छाजे करे? हर जीव कृपा करे, हर जीव मथां गुरू कृपा बख़्शिश करे थो। अंदर साचा ने पूरे सतगुर पूरे। तुंहिंजे अंदर में सचो विश्वास आहे, अंदर में सची प्रीत आहे त गुरू साम्हूं हथ जोड़, गुरू खे अरदास कर। लोकनि जे साम्हूं तूं झुक न, उन साम्हूं हथ न जोड़। हऊं तिस सेवी दिन राती, मैं कॾहिं न विसरे जियो। गुरू तोखे कॾहिं बि पंहिंजे पाण खां परे न रखियो आहे, هميشه پاڻ سان گڏ رکيو آهي۔ غلطي تنهنجي آهي ڪي تون گروء کي پنهنجي پاڻ کان پري سمجهي ويٺو آهين۔ ڪڏهن نه وسري، گروء کي چئو، داتار، ڪڏهن به مان توکي نه ڀلجان۔ نظر ڪري تا ستگرو ميلي، انڌن وويڪ ٻڌ پائي۔ گرو مهراج چون ٿا ڪي توکي گروء ٻڌي ڏني آهي، وويڪ ڏنو آهي، ويچار ڪرڻ جو بل ڏنو آهي، ويچار ڪر ۽ اهو ئي ويچار تنهنجي اندر مان نڪرندو ته مان لوڪن جي پوڄا ڇو ڪيان؟ مان جهڪان ته گروء جي سامهون جهڪان، هٿ جوڙيان ته گروء سامهون جوڙيان ۽ وينتي ڪيان ته گروء سامهون ئي وينتي ڪيان۔ ته گرو پياري ساڌ سنگت جي، اڄ ڌن گرو رامداس صاحب هن سانگي۔ واجهن بخشش ڪيو آهي ڪي لوڪن جي پرتان نه ڊڪي ڪري گرو جي پرتان ڊڪندا هئاسين ته گرو اسان جا ڪارج پاڻ راس ڪندا. بول گرو نانڪ ديو ڪي جئ.